सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। देश भर में धूमधाम से मनावल गयल गणतंत्र दिवस समारोह। आउ तो आउ कुंभ मेला में भी जगह जगह फहरायल तिरंगा। आज गृह मंत्री अमित शाह महाकुंभ आके त्रिवेणी में लगौतन डुबकी। गांधी मैदान पटना में आयोजित राजकीय समारोह में नेता विपक्ष तेजस्वी यादव भाग न लेलन। नेशनल वार मेमोरियल में शहीद सभे के श्रद्धांजलि अर्पित कैलन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी। उत्तराखंड में आज से लागू हो जाए यूनिफॉर्म सिविल कोड। गणतंत्र दिवस पर किसान जगह जगह निकालन ट्रैक्टर मार्च। केंद्रीय मंत्री जीतनराम मांझी नीतीश कुमार के भारत रत्न देवे के प्रधानमंत्री से कैलन है मांग। साथे साथे वो पर्वत पुरुष दशरथ मांझी के भी भारत रत्न देवे के मांग कैलन है। गुजरात के कच्छ से एगो पाकिस्तानी नागरिक के पकड़ल गेल है। संतरागाछी आउ शालीमार स्टेशन के बीच कलकत्ता में दूगो ट्रेन अपने में टकरा गए, जकरा से यातायात बाधित हो गए। कुछ ट्रेन के डिब्बा पटरी से उतर गए। ममता कुलकर्णी के महामंडलेश्वर बने पर विवाद जारी। अमेरिकी राष्ट्रपति ट्रंप बांग्लादेश के सहायता रोकलन। 26 जनवरी के लंदन में खालिस्तानी सभे मचौलन जगह जगह शोर। इंडोनेशियाई राष्ट्रपति कहलका कि उनकर डीएनए में भारत रचा बसा है। गया गांधी मैदान के हरिहर सुब्रमण्यम स्टेडियम में गणतंत्र दिवस के मुख्य समारोह मनावल गए। गया से डाल्टनगंज तक बिछावल जाए नया रेल लाइन। इमामगंज के प्रखंड कार्यालय में झंडोत्तोलन से पहले झंडा के डंडा टूटल आउ तिरंगा एगो पेड़ पर जाके अटक गए। पत्नी टीना समेत अनिल अंबानी गया जी आके कैलन श्राद्ध। आउ अब कुछ खेल के समाचार। टी20 महिला विश्व कप में भारत बांग्लादेश के 120 रन से हरा दिलक। वैष्णवी शर्मा हैट्रिक के साथे 5 विकेट चटकौलन। उन्हें मुल्तान टेस्ट वेस्ट इंडीज पाकिस्तान के हरौलक। ऑस्ट्रेलियाई ओपन के खिताब यानी सिनर जीत लेलन। चली चली अपने सभी के एक बेर फिर से भूलेटन काका के राम राम।